खोजे तै का छइहां का धूप में, मोर हंसी म हांसस तै ह, रोवस तै मोर चुप में। अउ कांटा गड़े झन कहिके मोर पांव तरी तै हाथ रखस, धरती म भगवान ल देखेंव, महतारी तोर वाह, वाह। धरती म भगवान ल देखेंव, महतारी तोर। बहुत सुंदर। बहुत बढ़िया ईश्वर भाई। मैं दुए रस में बात करता हूँ कृष्णा भैया, दुए रस, एक तो सोज और दूसरा ओज। बढ़िया। सोज वाले बता दें, अब ओज वाले सुनाना है। एक छंद में देखो, चार पंक्तियों का वाला प्रश्न में हूँ। स्वागत भाई, स्वागत। कि दुर्गा दाई सऊ हे सहाय खड़ सेना के, त बिपत परे म लाज दाई ह बचाही रे। अउ सुते हे त बघवा के पूछी झन ऐंठतै, जाग पाही तब तोला सऊ हे खजाही रे। त बूंद बूंद लहू देख सींचे हे शहीद मन, तिरंगा ह देश बर आन बान शान हे। अउ जाके तो बता दे कोनो कन्हैया ओवैसी ला, वंदे मातरम गान देश के जुबान हे, वंदे मातरम गान देश के जुबान हे। अउ देश के लाल किला से जब प्रधानमंत्री जी ये आह्वान करथे कि पखरा छोड़ा के अब लैपटॉप दे दे हाथ, सुधर न चाही तेला सिरतो सुधार दव। अब बुरहान वानी कस जतका हे ऐबी रे, तान के गोली सीना सीना मा उतार दव। क्या बात। कि देश ह धर्म हरे जीवन मरण हरे, अरे नोहय कोनो फर्ज ला बांट के खा जाही रे। अब भारत के आंखी मुड़ी कान हे रे कश्मीर, काखर करेजा हे कि काट के ले जाही रे, काखर करेजा हे कि काट के ले जाही रे। ये पूरा विश्वास करत कि आज युवा पीढ़ी जेन हे देश के धर्म के रक्षा खातिर उबाल पड़त हे, ये विश्वास के साथ रचना पढ़े के प्रयास करूं। आज ये जो नौ जोड़ी विवाह होत हे, ये घर में सुख से तभे रही जब देश के सैनिक चाहे कश्मीर में हो, चाहे कन्याकुमारी में हो, चाहे बस्तर के घाटी में हो, जब वो लड़ही तब हम सुरक्षित रहिबो। तो उखर कोति ले, काबर के ओमन ला जो मिलना चाहिए शायद वो अधिकार नहीं मिले हे। तो उखर कोति ले मैं रचना पढ़त हूँ, चार लाइन, उखर बाद फिर मैं आगे बढ़ूँ। कि तुम राजा अउ राज करे बर जनम धरे हव माटी मा, अउ हम सैनिक अन मरना हमर लिखे कोनो घाटी मा। कि तुम राजा अउ राज करे बर जनम धरे हव माटी मा, हम सैनिक अन मरना हमर लिखे कोनो घाटी मा। तुम राज करो कोनो बात नहीं, अरे मरे के हमला डर नहीं हे। ऊपर वाला सब बर हे, घर के घलो फिकर नहीं हे। फेर साग भाजी कस कट मरना हमला ये मंजूर नहीं। अरे घुरवा के खातू कस सरना हमला ये मंजूर नहीं। अरे आंखी कोनो दिखावे ता, अरे आंखी कोनो दिखावे ता, अरे आंखी कोनो दिखावे ता, हम छाती ठोक दहाड़ सकन, अउ छू दे कोनो अंगरी ला, त भुइयां भीतर गाड़ सकन। वाह, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। तब रचना पढ़े के हिम्मत करथंव। बहुत सुंदर भाई। अतका जोश के साथ हमर सैनिक मन जब बात करथे, तब ये ईश्वरलाल साहू आरुग आपके सामने कविता पढ़े के हिम्मत करथे। स्वागत, स्वागत भाई। बढ़िया। अउ वो हिम्मत तब आथे, जब देश के 26 झन नौजवान युवा सैनिक वो तिथि के मरथे। ओखर एक साल पहली एक अउ घटना घटे रहिथे, ओमा 26 के आंकड़ा हे। शत्रुघ्न भैया बिल्कुल ध्यान में आपके होही। मैं आगे बढ़ूं सीधा। स्वागत, स्वागत भाई। कि घात लगा के दानव मन हा पीठ पीछू फेर वार करिन, कुकुर मन हा 26 ठन बघवा के फेर शिकार करिन, कोनो महतारी के फेर कोरा हा आज उजर गे रे, कोनो घर परिवार के जिंदगी भर के सुख गुजर गे रे। कभू 10, कभू 15, 20 इहां सैनिक रोज रोज मरथे, अउ घर बैठ के नेता मन हा बस कड़ी निंदा करथे, घर बैठ के नेता मन हा बस कड़ी निंदा करथे। त धर के खुरपी चढ़ गे बैरी महतारी के छाती मा, दाग लगा दिन आईबी मन हा गुंडा धुर के छाती मा, लहू लहू फेर धरती हो गे भेज्जी सुकमा बस्तर के। अब एक कोती ये फाइल चलिस हे फेर सरकारी दफ्तर के। कि धर के खुरपी चढ़ गे बैरी महतारी के छाती मा, दाग लगा दिन आईबी मन हा गुंडा धुर के छाती मा, लहू लहू फेर धरती हो गे भेज्जी सुकमा बस्तर के। ये कोती ये फाइल चलिस हे फेर सरकारी दफ्तर के। कि अब तक सहन, अब तक सहन, अब नहीं सहन, उही गोठ फेर होवत हे। वादा के सरहा दाना ला राजनीति फेर बोवत हे। वादा के सरहा दाना ला राजनीति। बहुत सही। कि टुहू दिखा के जम्मो झन जनता ला अस पिदोवत हे। सावन के महीना हा जइसे जेठ सही तिपोवत हे। चारों मुड़ा लुटइया ठाढ़े, टूट गे सबके आशा रे। राजनीति हा बने शिखंडी, देखत हवे तमाशा रे। नाग सांप कस कतको बैरी चुप्पे दूध ला पियत हे, अउ किसान के लइका मन के लहू चुरो के जियत हे, अउ किसान के लइका मन के लहू चुरो के जियत हे। तो प्रश्न सीधा सीधा, सीधा सीधा प्रश्न। त कब तक मरही सैनिक मन हा, सिरतोन कोन बताही रे? अउ भूंकत हे तेन कुकुर मन ला कोन ह चुप कराही रे? वाह, वाह। त कब तक मरही सैनिक मन हा, सिरतोन कोन बताही रे? भूंकत हे तेन कुकुर मन ला कोन ह चुप कराही रे? अरे कब तक मरही गरीब के लइका बंद दंगा अउ घाटी मा? कब तक लाली रकत बहाही छत्तीसगढ़ के माटी मा? अरे भ्रष्टाचार के अमृत पिए रावण हा कइसे मरही? अरे भ्रष्टाचार के अमृत पिए रावण हा कइसे मरही? पूछत हावय लोकतंत्र ह रामचंद्र कब अवतरही? पूछत हावय लोकतंत्र ह रामचंद्र कब अवतरही? तब ये बात रखे के हिम्मत करथंव कि नक्सल हमला दरभा मा जब 26 नेता मारे गिन, शुरुआत में 26 सैनिक मारे गिन, 2017 25 अप्रैल के घटना, अइसे बात नहीं है कि एखर पहली सैनिक मन नहीं मर रहिस हे, लेकिन एमा कुछ विशेष तुक जुड़िस। एखर जस्ट एक साल पहली 26 झन नेता मारे गिस। नेता कोन दल के, कहां से, कइसे गिस, वो बात नहीं है। नेता देश के जनता अउ एक पार्टी के कोई सदस्य नहीं है। तब लगे रहिस हे कि शायद एखर बाद ये देश में नक्सलवादी हमला नहीं होवय। काबर पाग धरे लाड़ू बंधाथे, बिन पागे छरियाथे, मया बिना मनखे ह सिरतोन पखना सही जनाथे। अउ कोन ला हावय संसो इहां दूसर के मरना जीना के, अपने पांव म टंगिया परथे तभे खून ललियाथे, अपने पांव म टंगिया परथे। तभे बात रखथंव कि नक्सल हमला दरभा मा जब 26 नेता मारे गिन, लगे रहिस बोतल मा बंद हो जाही नक्सलवादी जीन। आज भी वो मन खोज खोज के सैनिक मन ला धांसत हे। अरे आज भी वो मन खोज खोज के सैनिक मन ला धांसत हे। अउ उखर लगवार मन ह खल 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 हांसत हे। अउ उखर लगवार मन ह खल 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 हांसत हे। तभे बात रखथंव कि अतका बजट बना के खर्चे आवत हे का काम कका? दू झन कका हे, एक केंद्र में हे, एक राज्य में हे। दूनों कका सीधा सीधा प्रश्न कि अतका बजट बना के खर्चे आवत हे का काम कका? अउ बंदूक खाली ठोके सलामी परे परे हे जाम कका। बंदूक खाली ठोके सलामी परे परे हे जाम कका। मैं बहुत इज्जत करथंव आदरणीय मोदी जी के। मैं ओखर बर चार पंक्ति लिखे रहेंव कि एक अकेला ला घेरे बर जम्मो झन उमिहाए हे, जइसे कोनो अभिमन्यु बर चक्रव्यूह बनाए हे। अरे तब अभिमन्यु नहीं जानिस कि रण कइसे जीते जाथे, आज अभिमन्यु के भीतर अर्जुन खुदे समाए हे, आज अभिमन्यु के भीतर अर्जुन खुदे समाए हे। तब ये बात कि तरी ऊपर अब एक भाव हे अउ एके सरकार हवे, केंद्र में भी राज्य में भी। कि तरी ऊपर अब एक भाव हे अउ एके सरकार हवे, काखर ले अब का पूछना हे अउ काखर दरकार हवे। अरे मीडिया अउ मानव अधिकार के गोठ ल कुछ दिन बंद करव, राजनीति के छल प्रपंच ल बांध के तुम थैली में धरव, अउ एक सर्जिकल, एक सर्जिकल, अरे एक सर्जिकल स्ट्राइक अब घर भीतर घलो होवन दे, घर भेदिया बैरी मन ल खून के आंसू रोवन दे, घर भेदिया बैरी मन ल खून के आंसू रोवन दे। अउ वो चार अंतिम पंक्ति जेखर बर ये पूरा कविता ल सिरजाए गे। स्वागत, स्वागत। अरे, स्वागत। वो चार पंक्ति स्वागत, स्वागत। जेखर बर कविता ल लिखे गे हे कि एक सर्जिकल स्ट्राइक अब घर भीतर घलो होवन दे, घर भेदिया बैरी मन ल खून के आंसू रोवन दे। अरे मनखे मा जेन शामिल नहीं हे, गुने के नहीं हे काम कका। मनखे मा जेन शामिल नहीं हे, गुने के नहीं हे काम कका। दिख गे आगू ठोक दे गोली, भेज दे मुक्ति धाम कका। दिख गे आगू ठोक दे गोली, भेज दे मुक्ति धाम कका। अउ दे दे खुल्ला छूट सेना ला, दे दे, दे दे खुल्ला छूट सेना ला, बैरी मन ला मारन दे, नक्सलवाद अउ आतंकवाद ला जर सुद्धा उखारन दे, नक्सलवाद अउ आतंकवाद ला जर सुद्धा।